जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त वीरू यादव। मोर चैनल में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही ज़्यादा नॉलेज वाला होने वाला है, तो अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो अभी से सब्सक्राइब कर लो, काबर कि मैं अइसने पियानो हारमोनियम से संबंधित जानकारी वाला वीडियो अपन चैनल में डालते रहथों। तो संगवारी हो, आज के टॉपिक है कि हम पियानो हारमोनियम बजाए बर कइसे सीखन, खुद से गाना निकाले बर कइसे सीखन। तो संगवारी हो, ओकर लिए सबसे जरूरी बात है कि अपन करा खुद के पियानो हारमोनियम होना चाहिए। काबर घर में अगर हवाई जहाज रही ना संगवारी हो, तो अड़हा आदमी भी चलाए सीख जाथे। तो खुद के होना चाहिए। ओकर बाद ओमे थोड़ा थोड़ा प्रैक्टिस करे बर शुरू करो आप मन। तो संगवारी हो, आप मन सबसे पहली कैसियो ला डरे हो खुद के। अब एकर बारे में हमला मालूम नहीं है, ABCD कि केदे का हरे, काला का कथे, कुछ नहीं मालूम है। तो सबसे पहली एकर बारे में जान लेथन। ये है कैसियो। कैसियो में होथे तीन सप्तक, एक होथे मंद्र सप्तक ये, और दूसरा होथे मध्य सप्तक, और तीसरा तार सप्तक। तीन सप्तक होथे संगवारी हो। तीनों सप्तक में गाना बजाना होथे मध्य सप्तक में। मध्य सप्तक में ये है, एला C कथे, एला C sharp कथे। तो यहीं से गाना बजाना ज़्यादा होथे। ये पहला काली है, ये दूसरा काली है, ये तीसरा, ये चौथा, ये पांचवा। यही में ज़्यादा गाना बजाना होथे। तो अपन ला जैसे गा के बजाना है, तो पुरुष मन के आवाज़ थोड़ा मोटा होथे, तो ये वाला काली 1 ज़्यादा बेस्ट है। अगर गा के बजात हन तब, और बिना गाए बजात हन तो आप मन यहाँ से लेकर यहाँ तक कोई भी 12 स्केल है, तो आप कोई भी बटन से बजा सकते हो। लेकिन गा के बजात हन ना संगवारी हो, तो हमर लिए बेस्ट ये है, यहाँ से। तो संगवारी हो, ये तो हो गए एकर बारे में। अब हमला खुद से गाना बजाना है, तो का करे पड़ही? खुद से गाना बजाना है तो सबसे पहली वो गीत याद होना चाहिए जेला हमन प्ले करना चाहथन। गीत अच्छा याद होना चाहिए, ओकर म्यूजिक याद अच्छा रहना चाहिए, और किस लय में वो गा है वो याद रहना चाहिए। ओकर बाद है संगवारी हो स्केल, जेमे हम बजाना चाहथन। जैसे हम काली 4 में बजाना चाहथन, तो काली 4, ये सा, ये गा, ये पा, और एकर हमला सरगम आना चाहिए। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा पा मा गा रे सा। काली 4 के ये है सरगम। तो ये हो गए ओकर सरगम। ये जो तीन बटन बताया मैं, सा, गा, पा और एक कोमल गा, ये चारों बटन मेन है संगवारी हो। अगर खुद से गाना निकालना है तो सा, गा, पा और कोमल गा। दुनिया के चाहे कोई भी भाषा के गाना हो, हिंदी, छत्तीसगढ़ी, उड़िया, नागपुरी, ये चारों ही बटन से अधिकतर गाना निकलथे संगवारी हो। अगर ये चारों से नहीं निकलिस, सा, गा, पा, कोमल गा, तो आप मन यहाँ से ट्राई करो, एक ये है या ये है, या फिर एकर आसे पास के बटन से ही ट्राई करो निकाले के, तो जरूर ही गाना निकल जाही। वैसे तो मध्य सप्तक में आप मन जहाँ उंगली रख दू, वहाँ से गाना निकलही। जैसे हम ये मध्य सप्तक है, यहाँ से यहाँ तक हाँ, अब एमे उंगली रखेन, अब परदेसी परदेसी बजाना है तो। बजिस परदेसी परदेसी, जाना नहीं। यहाँ उंगली रख देबो तो परदेसी परदेसी जाना नहीं, और यहाँ उंगली रख देबो तो अइसने टाइप के संगवारी हो, आप यहाँ से लेकर यहाँ तक जहाँ भी उंगली रख दू, वहाँ से वो गाना निकलही। लेकिन अपन ला चाहिए रथे एक निश्चित स्केल, जहाँ से हम हमेशा बजाथन। तो हमला काली चार से बजाना है, तो सबसे पहले सा गा पा के कॉर्ड पकड़ो, अब बजाओ। मुझे छोड़ के। अने हम काली चार से यदि बजात हन परदेसी परदेसी, तो गाना कहीं से भी शुरू होए, लेकिन यहाँ आके रुकना चाहिए, तभी हम काली चार से बजात हन, ये मानबो। अगर हमन गाना यहाँ रुक गे, तो हम काली चार से नहीं बजात हन, काली तीन से बजात हन। यहाँ रुक गे, तो काली दो से बजात हन। यानी कि काली चार से प्ले करत हन, ये काली चार, तो गाना चाहे यहाँ से निकले, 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 लेकिन रुकना यहाँ चाहिए, तभी वो काली चार से बजत हे समझबो। नहीं तो फिर वो स्केल दूसरा जगह रुकही एमे, तो फिर काली तीन हो जाही, स्केल बदल जाही। ठीक है संगवारी हो, तो मैं आप मन ला बताएं कि चार बटन सा, गा, पा, कोमल गा और ये जो है मेन है गाना निकाले बर। तो सब बटन से एक एक गाना मैं निकाल के बता देता हूँ। जैसे ये वाला बटन है, अब हमला बजाना है माटी के लोंदा मोर करोंदा। तो गाना यहाँ से आगे की ओर जात हे, माटी के लोंदा मोर करोंदा। तो यहाँ से यहाँ से बजाएन माटी के लोंदा मोर करोंदा। अब मान लो अउ कुछ गाना है, जैसे गोरी तोर सुरता, फिर ये गाना यहाँ से बजही, गोरी तोर सुरता दिन रात मोला बइहा बनाए ना। ये यहाँ से बजिस गोरी तोर सुरता। अब कोई गाना बजाना है, जैसे मोला बइहा बना के छोड़ देबे का। यहाँ से जात हे। तोरे दिखत हे बानी। ये यहाँ बजिस संगवारी हो। ओकर बाद कोई गाना अउ देखथन, एसो मोरो बिहा करा दे ओ दाई, नहीं तो मोरो जवानी ढल जाही। तो वो बजही यहाँ से। यहाँ से उठाथे एसो मोरो। ये चार बटन ही मेन हे संगवारी हो, सा, गा, पा, कोमल गा, ए और ये। इही बटन मन से ही गाना निकलही। कई गाना ह का होथे, यहाँ से आगे की ओर जही और पीछे की ओर आही। कई गाना यहाँ से आगे की ओर जही, फिर पीछे की ओर जही। कई गाना यहाँ से आगे की ओर जही, फिर पीछे की ओर जही। कई गाना यहाँ से आगे जही और पीछे के आही। मतलब अपन ला गाना आगे तरफ जात हे तो आगे तरफ खोजना है, पीछे तरफ जात हे तो पीछे तरफ खोजना है। अब गाना आगे जात हे संगवारी हो, तो हम पीछू डहा खोजबो तो कहाँ, गलत तो होबे करही। तो पीछू डहा खोजे से कोई मतलब नहीं है। आगे जात हे यहाँ से तो आगे जाओ, पीछे जात हे तो पीछे आओ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। जय हिंद, जय भारत।